एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा सोआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अंजू बाला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें हत्थखड्डी सरबंधी राश्ट्री ध्याड़े आह्ले समारोह गी संबोधित कीता। उ'नें लोकें गी आखेआ जे ओह् मकामी उत्पादें गी लोकप्रिय बनाने च योगदान देन। जम्मू कश्मीर उत्तर रेलवे बनिहाल बारामूला रेल मार्ग पर तौले गै कश्मीर दी पैह्ली इलैक्ट्रानिक रेल शुरू करोग। एह् प्रोजेक्ट अपने अखीरले चरण च पुज्जी गेदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे आतंकवाद ते अलगवाद हून अपने खीरी साह् लै करदे न ते ओह् समें दूर नेईं जिसलै प्रदेश च आतंकवादी ढांचा पूरी चाल्ली तबाह होई जाग। पुंछ जिले च फौज नै हिजबुल मुजाहिदीन गुट दे इक सिरै दे कमांडर गी मारियै घुसपैठ दी कोशश गी नाकाम बनाई दित्ता ऐ। हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे वोकल फार लोकल इक जन आंदोलन बनी गेआ ऐ, जिसनै मुल्खै च कपड़ा खेतर गी नमीं रफ्तार दित्ती ऐ। अज्ज नमीं दिल्ली दे प्रगति मैदान च स्थित भारत मंडपम च नौमें राश्ट्री हत्थखड्डी दिवस आह्ले समारोह गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे कपड़े दे खेतर च जेह्ड़ी योजना शुरू कीतियां गेदियां न, ओह् बुनकरें ते कारीगरें गी न्याऽ दोआंदियां न। प्रधानमंत्री होरें राश्ट्री हत्थखड्डी दिवस पर लोकें गी मकामी उत्पादें गी लोकप्रिय बनाने दी प्रतिबद्धता दी बी गुजारिश कीती। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे सरकार दी कोशश हत्थखड्डी ते हस्तशिल्प कन्नै जुड़े दे लोकें दे बच्चें दिएं आसें तांगें गी नमीं उड़ान देना ऐ। मोदी होरें आखेआ जे सरकार हत्थखड्डी उद्योग गी बढ़ावा देने आस्तै बगैर गरंटी दे दुआर देआ करदी ऐ। मोदी होरें जैम पोर्टल दा जिक्र करदे होई आखेआ जे हून हर लौह्का उद्यम सिद्दे जैम पर अपना उत्पाद बेची सकदा ऐ। उनें आखेआ जे मौजूदा समें च 1,75,000 एमएसएमई जैम पोर्टल कन्नै जुड़े दे न। प्रधानमंत्री होरें इब्बी आखेआ जे सरकार होरनें सब्भनें राज्यें दे हस्तशिल्प उत्पादें दी बिक्री बधाने आस्तै मुल्ख भरै च एकता मॉल स्थापत करने पर कम्म करा करदी ऐ। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ ऐ जे इक जिला इक उत्पाद आह्ली पैह्लकदमी दे राहें बक्ख-बक्ख जिलें दे अनोखे उत्पादें गी बढ़ावा देने आस्तै पैह्ल शुरू कीती गेदी ऐ। मोदी होरें आखेआ जे अज्ज कपड़ा उद्योग 1,30,000 करोड़ रपें दा होई गेदा ऐ ते मुल्ख भरै च 600 कोला मते कपड़ा क्लस्टर खोले गेदे न। कार्यक्रम दौरान मोदी होरें कपड़ा ते शिल्प दे इक भंडार दे ई-पोर्टल गी बी शुरू करोआया। कार्यक्रम च कपड़ा ते एमएसएमई खेतर दे 3000 कोला मते हत्थखड्डी ते खादी बुनकरें, कारीगरें ते होरनें सरबंधत धड़ें हिस्सा लैता। हत्थखड्डी सरबंधी राश्ट्री ध्याड़ा मनाने दी शुरुआत 7 अगस्त 2015 गी कीती गेई ही। इस तरीक गी खास तौरा पर स्वदेशी आंदोलन आस्तै इक श्रद्धांजलि दे तौरा पर चुनेआ गेआ हा, जिसी 7 अगस्त 1905 गी शुरू कीता गेआ हा। जम्मू कश्मीर उत्तर रेलवे इक होर कीर्तिमान तौले गै अपने नांऽ करन जा'रदा ऐ। 137 किलोमीटर लम्मे बनिहाल बारामूला रेल मार्ग पर कश्मीर दी पैह्ली इलैक्ट्रानिक रेल चलाने लेई सब्भै त्यारियां करी लैती गेदियां न ते 324 करोड़ रपें दा एह् प्रोजेक्ट ऐल्लै अपने अखीरले चरण च ऐ। भारती रेलवे दे अधिकारिएं मुजब, इस परियोजना पर कम्म अगस्त 2019 थमां चला करदा ऐ। आरएस इंफ्रा प्राइवेट लिमिटेड दे इंजीनियर बिट्टू कुमार हुंदे मुजब, एह् परियोजना अगले म्हीने उद्घाटन आस्तै त्यार ऐ ते एह्दा 90% कम्म सबूरा करी लैता गेदा ऐ। मेद ऐ जे एह्दे कन्नै ब्हाऊ सरबंधी प्रदूषण केईं गुणा घटी जाग। ऐल्लै 19 रेलगड्डियां अपनियां सेवां देआ करदियां न, जिंदे चा सत्त रेलगड्डियां नियमित तौरा पर बारामूला बनिहाल रेल मार्ग पर चला करदियां न। तकरीबन 30,000 लोक हर रोज इंदे राहें सफर करा'रदे न। कश्मीर घाटी गी अपनी पैह्ली रेल 2013 च हासल होई ही, जेह्दा उद्घाटन उस बेल्ले दे प्रधानमंत्री डाक्टर मनमोहन सिंह होरें कीता हा। ध्यानजोग ऐ जे उधमपुर श्रीनगर बारामूला रेल परियोजना तैह्त एह् सब्भै कम्म कीते जा करदे न, जेह्ड़ी रेल राहें कश्मीर घाटी गी मुल्खै कन्नै जोड़ी देग। आजादी दे अमृत महोत्सव दे हिस्से दे तौरा पर हत्थखड्डी विकास विभाग उधमपुर ने अज्ज नौमां राश्ट्री हत्थखड्डी ध्याड़ा मनाया। इस कार्यक्रम च जिले दे मती तादाद च हत्थखड्डी दे कारीगर शामल होए। विभाग दी भारत सरकार वैलफेयर स्कीम दा मकसद हत्थखड्डी कारीगरें दे समाजी ते आर्थिक विकास गी यकीनी बनाना ऐ। इस बारै होर मती जानकारी देआ करदे न साढ़े उधमपुर आह्ले जिला संवाददाता। अज्ज उधमपुर दे सुभाष नगर च हत्थकरघा विकास विभाग उधमपुर आसेआ नौवां राश्ट्री हत्थकरघा दिवस मनाया गेआ। इस मौके उप्पर सहायक श्रम अधिकारी एन डी वर्मा होर मुख्य परौह्ने दे तौर उप्पर शामिल होए। जिले दे बुनकर ते कारीगरें दी बड़ी मती गिनतरी ने इस कार्यक्रम च हिस्सा लैता। सभा गी संबोधित करदे होई श्री वर्मा होरें इस कलात्मक दी सराहना कीती ते कारीगरें ते बुनकरें गी सलाह दित्ती जे ओह् नमीं तकनीक अपनान ते पुराने फिट करघा गी आधुनिक पलाई शटल करघा कन्नै बदलियै नमें डिजाइन त्यार करन, तां जे उत्पादनें दी गुणवत्ता च सुधार ते कमाई च बाद्धा कीता जाई सकै। उधमपुर थमां अचिन दुबे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कांग्रेस पार्टी पर जबानी हमला करदे होई आखेआ ऐ जे कांग्रेस दी हुकूमत दरान मुल्खै च पंचैती राज इदारें गी तगड़ा बनाने आस्तै कोई बी ठोस गैंईं नेईं पुट्टियां गेइयां। उ'नें आखेआ जे एह्दी सब्भनें शा बड्डी मिसाल जम्मू कश्मीर ऐ, जित्थै 2019 च दफा 370 हटाए जाने परैन्त जमीनी सतह पर लोकतंत्र दी स्थापना होई ऐ। मोदी होरें आखेआ जे मुल्ख दी आजादी दे च'ऊं द्हाकें शा मते समें परैन्त बी कांग्रेस नै मुल्खै दे ग्राएं च पंचैती राज प्रणाली गी लागू करने दा म्हत्तव नेईं समझेआ। मोदी होर हरियाणा च पंचैती राज प्रणाली सरबंधी कार्यक्रम गी वर्चुअल तरीके कन्नै संबोधित करा करदे हे। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर च 2019 दे बाद पैह्ली बारी ग्राम पंचैत सतह कोला लेइयै जिला स्तर तोड़ी दे चुनांऽ करोआए गे, जिंदे च लोकें तकरीबन 33,000 मकामी प्रतिनिधियें गी चुनेआ। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें अज्ज श्रीनगर च बच्चें दे बेमीना आह्ले सरकारी अस्पतालै च मते व्यापक मिशन इंद्रधनुष कार्यक्रम दे पंजमें चरण गी शुरू करोआया। इस अभियान दा मकसद 5 ब'रें तगर दी उमरी दे बच्चें ते गर्भवती महिलाएं गी इस टीकाकरण कार्यक्रम दे दायरे हेठ आह्नना ऐ। एह् अभियान अगस्त, सितंबर ते अक्तूबर दे म्हीनें दरान कुल त्र'ऊं मरहलें च आयोजित कीता जाग। इस मौके किट्ठ अग्गे भाशन दिंदे होई भटनागर होरें आखेआ ऐ जे एह् मिशन सरकार दी ओकड़ी वचनबद्धता गी दर्शांदा ऐ, जेह्दे तैह्त सब्भनें शैह्री ते ग्रामीण इलाकें च बच्चें ते गर्भवती महिलाएं गी टीके लाने दा निशाना मित्थेआ गेदा ऐ, जिनें टीके दी खुराक खुंझाई दित्ती दी ऐ। सलाहकार होरें इब्बी आखेआ जे सरकार जम्मू कश्मीर दे लोकें गी सेह्त दिक्खभाल दियां बेहतरीन स्हूलतां उपलब्ध करोआने आस्तै वचनें बज्झी दी ऐ। मुल्खै च 28 करोड़ 99 लक्ख थमां मते गैर संगठित खेतर दे कम्मगारें जंदी 31 जुलाई तगर ई-श्रम पोर्टल पर अपने नांऽ दर्ज करोआई दित्ते दे न। लोकसभा च लिखियै दित्ते गेदे इक परते च श्रम ते रोजगार विभाग दे केंद्री राज्यमंत्री रामेश्वर तेली होरें दस्सेआ ऐ जे उंदे मंत्रालय नै ई-श्रम लाभार्थियें दे आंकड़ें गी राशन कार्डें दे आंकड़ें कन्नै मेलने दी प्रक्रिया चलाई ऐ। इस ब'रे जंदी 22 फरवरी तगर 28 करोड़ 59 लक्ख ई-श्रम लाभार्थियें चा तकरीबन 20 करोड़ 63 लक्ख लोकें दे नांऽ राश्ट्री खाद्य सुरक्षा कनून दे आंकड़ें च उपलब्ध न। ध्यानजोग ऐ जे सर्वोच्च अदालतै इस ब'रे 20 अप्रैल गी राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी हुकम दित्ता हा जे ओह् ई-श्रम पोर्टल पर पंजीकृत लोकें गी राशन कार्ड जारी कीता जाना यकीनी बनान। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै अंजू बाला। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें गलाया जे आतंकवाद ते अलगाववाद इसलै अपने खीरी साह लै करदे न ते हून ओह् दिन दूर नेईं ऐ जिसलै जम्मू कश्मीर केंद्र शासत प्रदेश आतंकी ढांचे शा भलेआं मुक्त होई जाग। दक्खनी कश्मीर दे जिला कुलगाम च साहित्यक उत्सव दे उद्घाटन समारोह च शिरकत कीती ते मिन्नी सैक्टर च किट्ठ गी संबोधित करदे होई उपराज्यपाल होरें गलाया जे हून स्हेई समें ऐ जिसलै आतंकवादी ढांचे गी नकारदे होई हर घरै गी अग्गें औना चाहिदा, जेह्दे कन्नै पूरे आतंकवादी ढांचे दा स्तर घटग। उपराज्यपाल होरें गलाया जे लोक आतंकवाद ते उसदे ढांचे गी नकारदे होई शांति अमन आह्ली यात्रा च शामल होआ दे न। उपराज्यपाल होरें गलाया जे हाल च श्रीनगर दे कलाकार ते लखारी मुल्ख भरै च अपने विचार इक दूए कन्नै सांझे करा'रदे न। उ'नें गलाया जे हून समें ऐ जे जम्मू कश्मीर दे लखारी ते कलाकारें आस्तै जे ओह् बाह्र औन ते जम्मू कश्मीर दी तस्वीर गी अपनी कला ते कलम राहें बदलन। उपराज्यपाल होरें एह् बी गलाया जे प्रशासन बड़ी गंभीरता कन्नै हर बिरादरी, जिंदे विच युवा बी शामल न, उंदे भविक्ख गी इस अमन, शांति ते बदलाव गी मद्देनजर रखदे होई मंच प्रदान करग। जेह्ड़ा समाज पिछले त्र'ऊं दशकें दा दबोए दा, कचलोए दा हा, हून ओह् खु'ल्लियै साह् लैग। उ'नें गलाया, जम्मू कश्मीर वर्तमान च विकास ते ढांचागत विकास च होरनें राज्यें थमां अग्गें ऐ। बगैर कुसा दा नांऽ लैंदे होई उपराज्यपाल होरें गलाया जे जेह्ड़े हत्थ मासूम ते बेगुनाहें दे खून कन्नै भरोचे दे न, ओह् हून उ'नेंगी होर बेवकूफ नेईं बनाई सकदे न। सुरक्षा बलें अज्ज बडलै मूंह न्हेरै पुंछ जिले च कब्जा रेखा पर हिजबुल मुजाहिदीन गुट दे आपूं बनी बैठे दे इक डिवीजनल कमांडर गी ओह्दे अंगरक्षक कन्नै मारी मकाया ते घुसपैठ दी कोशश गी नाकाम बनाई दित्ता ऐ। रक्षा मैह्कमे दे जम्मू आह्ले जनसंपर्क अधिकारी लेफ्टिनेंट कर्नल सुनील बटवाल हुंदे मुजब, हिजबुल मुजाहिदीन दे आपूं बनी बैठे दे डिवीजनल कमांडर मुनसेर हुसैन दी लोथ बरामद करी लैती गेई ऐ, जिसलै जे ओह्दे अंगरक्षक दी लोथ देवगार सैक्टर च अजें बी कब्जा रेखा दे नेड़ै पेदी ऐ। ध्यानजोग ऐ जे सुरक्षा बलें अज्ज बडलै मूंह न्हेरे दिगवार सैक्टर च कब्जा रेखा पर आतंकवादियें दी नकलो हरकत दिक्खियै उंदे पर गोलाबारी शुरू करी दित्ती। गोलाबारी दौरान सुरक्षा बलें इक आतंकवादी गी मारी मकाया, जिसलै के दूआ आतंकवादी आपसी नस्सने दी कोशश करदे होई उत्थै डिगदा दिक्खेआ गेआ। खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें आखेआ ऐ जे सरकारै विदेशी रास पूंजी गी बढ़ावा देने लेई निवेशकें दे मुआफक नीति बनाई ऐ। खजाना मंत्री होरें लोकसभा च इक सोआलै दे परते च दस्सेआ जे रणनीति रूप कन्नै महत्वपूर्ण किश खेतरें गी छोड़ियै बाकी दे सब्भै खेतर आटोमैटिक रूट दे तैह्त 100 फीसदी एएफडीआई लेई खु'ल्ले दे न। उ'नें गलाया जे विकास गी बढ़ावा देने लेई ब'रे 2023-24 दे केंद्री बजट च पूंजी निवेश खर्चे च बाद्दे सनें बक्ख-बक्ख उपाएं दा ऐलान कीता गेआ ऐ। खजाना मंत्री होरें दस्सेआ जे सरकार बैंका दा परतियै पूंजीकरण कीता गेआ ऐ ते उंदा विलय बी कीता गेआ ऐ। एह्दे अलावा बैंक दी बैलेंस शीट गी तगड़ा बनाया गेआ ऐ तां जे बैंकें दे दुहार तेजी कन्नै बधी सकन। आपसी एकता बधाने ते समाज दे हर वर्ग दे प्रति सम्मान आस्तै इक महत्वपूर्ण कदम चुकदे होई जिला पुंछ च मेरी माटी मेरे देश अभियान दे इक हिस्से दे तौर उप्पर कल पुंछ जिले दे डिप्टी कमिशनर वासीन एम चौधरी होरें इक बैठक दी अध्यक्षता कीती। इस स्कीम दा मकसद भारत दी समृद्ध संस्कृति, देशभक्ति दी भावना ते विशेष तौरा पर महान शहीदें गी इस आजादी दे अमृत महोत्सव दौरान उ'नेंगी श्रद्धांजलि भेंट करना ऐ। इस बैठक दे दौरान डिप्टी कमिशनर होरें मेरी माटी मेरे देश स्कीम दे म्हत्तव पर जोर पांदे होई निर्देश दित्ते न जे देश लेई सर्वोच्च बलिदान देने आह्ले शहीदें दे सम्मान च अमृत सरोवरें, पंचैत घरें, पार्कें ते होरनें सार्वजनिक थाह्रें पर यादगारी पट्टिका स्थापित कीतियां जान। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें हत्थखड्डी सरबंधी राश्ट्री ध्याड़े आह्ले समारोह गी संबोधित कीता। उ'नें लोकें गी आखेआ जे ओह् मकामी उत्पादें गी लोकप्रिय बनाने च योगदान देन। जम्मू कश्मीर उत्तर रेलवे बनिहाल बारामूला रेल मार्ग पर तौले गै कश्मीर दी पैह्ली इलैक्ट्रिक रेल शुरू करोग। एह् प्रोजेक्ट अपने अखीरले चरण च पुज्जी गेदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे आतंकवाद ते अलगाववाद हून अपने खीरी साह लै करदे न ते ओह् समें दूर नेईं जिसलै प्रदेश च आतंकी ढांचा पूरी चाल्ली तबाह होई जाग। ते पुंछ जिले च फौज नै हिजबुल मुजाहिदीन गुट दे इक सिरे दे कमांडर गी मारियै घुसपैठ दी कोशश गी नाकाम बनाई दित्ता ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।